झुराइल बाड़ा हिरनी के चाल में कितनो तू करब पीछा फंसब ना जाल में ना फंसबू। अरे कहो काहे झुराइल बाड़ा हिरनी के चाल में कितनो तू करब पीछा फंसब ना जाल में। सुना बचबू न गोरी तलवार होले सा मिनटों में लेके फरार होले सा। जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। अरे ढेर देखले बानी हो। जा हमारा पिटी होला वैजा होला मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर। जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। मांगतानी प्यारो से दे दो नंबर। काहे तू बेरी बेरी धर तारा कम तो धरना ना हो ए कहो मांगतानी प्यारो से दे दो नंबर। काहे तू बेरी बेरी धर तारा कमर। सच कहीं बड़ी खून खार होले सा छुटा चोरे वाला जी साड़ होले सा। जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। अरे हटा होने जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। लेवे दगोरिए गढोड़ी पकिस हो श्री राम जितेंद्र अब रहता खीस हो। काहे हो तनी दूर ही रह। आवा अरे ना हो लेवे दगोरिए गढोड़ी पकिस हो। सोना जितेंद्र बड़ी रहता खीस हो। सुन ललिता बोरियार होले सा सात गो समुंदर के पार होले सा। जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। जा हमारा पिटी होला वैजा खाड़ होला सा जिला बेतिला के लइका रंगदार होला सा। अरे ढेर देखले बानी हो।